जय जोहार संगवारी हो। शहर के भोपू, ट्रैफिक अउ दौड़-भाग के जिंदगी ले दूर का आप मन घलो शांति अउ सुकून के तलाश म हव? अगर हव, त आज ये सफर सिरिफ आप मन बर ही हे। आवव, आज हम आप मन ला लेगथन छत्तीसगढ़ के एक ठन अइसन जगह म, जउन ह साक्षात प्रकृति के गोद म बसे हे, हमर सुग्घर अउ हरियर जशपुर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवाई म जशपुर ह हमर छत्तीसगढ़ के नवा पर्यटन केंद्र के रूप म तेजी ले उभरत हवय। इहाँ के घना साल जंगल, कल-कल बोहावत झरना अउ शांत वातावरण अइसन लगथे, जइसे प्रकृति ह सब्बो सिंगार ला इहेंच कर दे हे। इहाँ आके बड़े-बड़े शहर के लोगन मन ला गजब के सुकून मिलथे। सबले पहिली बात करथन इहाँ के झरना मन के बारे म। जशपुर मुख्यालय ले 15 किलोमीटर दूरिहा म हे रानीदाह जलप्रपात। बड़का-बड़का रुख-राई अउ पहाड़ के बीच ले गिरत झरना ला देख के आँखी ला गजब के ठंडक मिलथे। बरसात के दिन म त एखर जटा ला देखे लायक रहिथे। अउ संगे संग बगीचा विकासखंड के राजपुरी जलप्रपात के मनमोहक दृश्य पर्यटन मन ला अपन डहार खींच लेथे। अब चलथन आध्यात्मिक शांति डहार। घना जंगल के बीच म बसे हे कैलाश गुफा। इहाँ प्राकृतिक गुफा के संग भगवान शिव के मंदिर अउ संत गहिरा गुरु जी के आश्रम घलो हे। अउ कुनकुरी के मधेश्वर पहाड़ ला तो झन भुलावव, ये कोनो आम पहाड़ नोहय। ये ह दुनिया के सबले बड़े प्राकृतिक शिवलिंग आय। एखर नाम Golden Book of World Record म घलो दर्ज हे। आस्था अउ अचरज के अइसन संगम कहूं नइ मिलय। जेला एडवेंचर पसंद हे, ओखर बर कुनकुरी के मयाली नेचर कैंप सबले बढ़िया ठिकाना हे। इहाँ आप मन झील म बोटिंग के संगे संग प्रकृति के मजा घलो ले सकथव। फरसाबहार म ईब नदी के तीर म बसे कोतेबीरा के बड़का चट्टान अउ इतिहास ले जुड़े घुड़िया रानी गुफा घलो घूमे बर एक नंबर जगह हे। इहाँ इतिहास अउ प्रकृति दूनों संगे म चलथे। जशपुर म सिरिफ घूमे फिरे के नइ, भलकुन इहाँ के गांव के जिंदगी घलो जिए के मौका मिलथे। प्रशासन ह कोरे गांव ला ग्रामीण पर्यटन बर सुग्घर तैयार करत हवय। इहाँ पांच ठन होमस्टे बनाए गे हे। इहाँ रुक के आप मन हमर छत्तीसगढ़िया अउ आदिवासी संस्कृति ला तीर ले जान सकत हव। एखर ले गांव वाले मन ला रोजगार घलो मिलत हे अउ संग म हमर संस्कृति ला मान घलो मिलत हे। अब आप मन सोचत होहू कि अतेक सुग्घर जगह म जावन कइसे? त रद्दा एकदम आसान हे। आप मन रांची या झारसुगुड़ा के हवाई अड्डा ले सड़क रद्दा म सिरिफ 3 घंटा म जशपुर पहुंच सकत हव। रायगढ़, बिलासपुर अउ सरगुजा ले घलो सीधा बस अउ गाड़ी के बढ़िया सुविधा हे। त फिर देर कोन सा बात के? आप मन झोला बोरछा उठावा अउ आ जाओ प्रकृति के गोद म जशपुर। ये सफर आप मन कभू नइ भुलावा। वीडियो बने लगिस होही त लाइक अउ शेयर जरूर करव। अउ जशपुर आके कइसन लगिस, कमेंट म बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।